या है लक्ष्मण रेखा। एक बार लक्ष्मण ने खींची थी और आज हेमलता खींचा है। और इस रेखा तै बाहर जै थारे दोनों पां प्रेम चले गए, तो इन पायां नै कतर दूंगी। माँ, इन दोयां तै अलावा तीसरी भी है इस घर में, वा तो इस लक्ष्मण रेखा तै बाहर है। वा बाहर है ना, तो वा इस रेखा तै बाहर रहेगी, आड़ै भीतर कोन्या आवे। वा बाहर नू रहेगी, वा हारे हारे नोट गिणावे है थमने। अगर ये नोट हम गिणावां ना माँ, तो हम भी बाहर पावां। तो हम के ठाली बैठी हैं? अरे के करण लाग रही है? चुप है। चुप के? बस। तू बात करण लाग रही है। थारे आगे मारे हैं। हाँ, आगे नहीं, आगे काट भी दूंगी। मन्ने डर ना लागता किसे के बाप तै, समझ गई? मैं न्यू कहूँ, अक थारे ते जो काम दे रख्या ना, तम उन्हें तरीके तै निभाई जाओ, ना तो जो या है ना, या आग न्यू चाली है, या ये न्यू भी चाल सके है, जिंदिया नै बुलस दूंगी। बुलस दे ना फिर माँ, हम भी ना चीत, क्योंकि देख, तू हमने दबा के रखे, तेरे बेटे ही इसे हैं, चाहे माँ बहुआं की घेटी काट दे, पल्ला ढकणा है ना, पल्ला ढकणा, अक इज्जत बची रहो। ये तो बेबे या इज्जत तू म्हारी तारण लाग रही है। मैं न्यू कहूँ, चुप हो जा। तो हिसाब की बात। ओठ बंद कर ले। कौन डटा है? मत बोल बेबे। नहीं, तेरे पे कौन डटा के तेरी लुगाई? चुप हो जा ना। इतना दबाव नहीं करया करे स्याणे। माँ, किमे बात कोन्या, या तो पागल सै, पागल लुगाई नै समझाणा और ऊँट नै रेल में बैठाणा, बात बराबर हो सै। सुन गई? काश इसा आदमी मिल जा जो लुगाई के बल बोलता। ए! मेरी माँ के बल बल बोलांगे हम, ठीक सै? इसने 9 महीने पेट में राखे थे, न्यू ठीक सै? रखा कर। अर घणी जुबान ना लड़ावे, ना तो हिसाब किताब आड़े कर दूंगी, समझ गई? अर भीतर चल। हाँ, और कहना होगा कोई? बात मान लिया कर मेरी माँ की सारी। रे, के मान लिया करे? स्याणी, अच्छी बात कोनी है। ईब तू बोल। हाँ, मैं नू बोलूँ सूं। ये के घर नै काम कोनी करदी? चल मानना है, वा नौकरी करे है, तो ये घर नै कमावै सै। तन्ने तो तीनों बहू बराबर होणी चाहिए। देख मेरी बात सुन, मैं तेरी बहुत इज्जत करूँ, और देख मैं भी न्यू चाहूँ हूँ अक तू इसका नाजायज फायदा ना ठावे, समझे ना? मतलब फालतू बीच में टांग ना अड़ावे ना, तो ठीक रहेगा। इन बहुआं गेल्या किस तरियां सुलटना है, मेरे तै बेहतर कोई कोनी जानता। तू बाहर रह ना, सिर्फ बाहर के काम संभाल, घर का काम मैं संभालूंगी। अरे? वो कह्या करे ना, लुगाई ए घर बसाया करे, और मन्ने न्यू बेरा है, कौन सी धोरै किस तरियां घर बसवाना है, तो तू दखलअंदाजी ना देगा ना। अरे तेरा तरीका गलत सै, समझाण के और भी तरीके हो सै, आराम तै प्यार तै भी समझा सके सै। मन्ने जो ऐसा तरीका बढ़िया लाग्या करे ना, पहले मैं उस्से नै करया करूं। अर यो पकड़ तेरा डोगा, डोगे का मेरा कोई काम कोनी। इब मेरे हाथ, पां, जुबान तंदुरुस्त है। अरे वाह। डोगे की जरूरत होगी ना, उस दिन आराम तै तेरी गेल्या बैठक में बैठी पाऊंगी। अरे समझ मेरी बात नै, इब तो डरे सैं तेरे तै, पाछे डरना भी छोड़ देंगे। घणी चौधरण ना बणे। मन्ने कोनी लुगाई, नू कोनी इनकी इज्जत कर ल्यूं तो इज्जत होवेगी। स्यामी बोलण लगे है ना, फिर क्या हम बढ़ेगी जी, देखूंगा इसने। मन्ने कोनी भाई। इतने भाषण सुणे पाछे भी प्याज काटण नै जी कर रहा है तेरा? सलाद ना गिटवाऊंगी इन्हें, जिद काटूंगी। एकली काम करण की मशीन रह गई हम तो, है ना? तो के करां बेबे, तू बता, कोई इलाज सै? मेरे पर तो है इलाज, तेरे पर ना होगा। के इलाज सै? मैं तो माँ धोरै फोन करूंगी और मैं तो लिकड़ूंगी आड़े तै। मेरे बस की ना आड़ै जेल खाना में रहना, ना मेरे पर इसके भाषण सुने जाए, इसकी तो नई नित नई बात पावे हैं। यही रहोगी फिर तो इस घर में। बेरा तने देख, सासू तो सदा इसी मिली है सबने। अक जो थोड़ी गलती होंदे भाषण देण लाग जा, लेकिन दुख जब आवे है, ये जिनके गेल्या ब्याही आ रहे हाँ, वो ही म्हारी मेर कोन लेंदे, वो स्टैंड वे तो माँ के गुलाम हैं, वे ना बोल सकते। माँ अगर नू कह देगी ना, अड़ै ही मूतना है, तो उड़ै ही मूतेंगे, अड़ै रोटी खानी तो अड़ै बैठ के रोटी खावेंगे। तो बेबे, उन्हें भी तो तरस आना चाहिए ना। अक बिराणी जाई आ रही थारी मारी, हैं, थारा आगे आगे काम करा, जी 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 करके बोला हाँ, और फिर भी कदर कोनी। जब घणा दुख आवे है, और तू नू देख, घूंघट कर दिया मेरा सबके आगे, के इज्जत बन जाएगी। सुसरा के आगे थप्पड़ मारा मेरा खींच के ना, उसमें मेरी बेइज्जती कोनी हुई? ना बेबे, उसमें तेरी बेइज्जती ना हुई, इसमें तो इज्जत और बनी है माँ की। अक इस घर में ना बहुआं के ऊपर चौधर चालण लाग रही है सासू की, ऑर्डर मारे है, जो जी करे है उस्से तरियां सारे काम करवावे है। फिर तो इसका मतलब इस्से की चाल लगी, हम तो इस घर में कुछ कोना, नौकरानी है काम करण की बस। नौकरानी हाँ, देख मन्ने सलाद काटण लाग रही हूँ, जिसमें तै एक ने भी इसा काम कोनी करया कि उनने ताते ताते टूक मिल जा। ना, इतना तो बोल सकां हैं ये, सही और गलत में तो फर्क बेरा ही होगा इन्ने। अक न्यू भी ना बोल सकते। कोई बात कोनी, मैं तो ये फोन कर दूंगी माँ धोरै, मैं जाऊंगी चली। अर तन्ने चालना है तो चाल, अर तन्ने न्यू देखना कि हाँ, मैं तो अपना आदमी तै बहुत घणा प्यार करूँ, मैं तो छोड़ के ना जाऊँ, तो वैसे बैठी रह। प्यार की बात कोनी सुनीता, बात इज्जत की है। माँ बापां ने ना बड़े लाडां तै ब्याहे थे, अर तन्ने बेरा इब जाके जै न्यू कहवांगे कि सासू मारै है थप्पड़, किस बात पे मारै, घर तै बाहर कोनी जाणा, तो बेरा के कहेंगी, तो रह लो ना घर में। वे न्यू कोनी सोचें अक म्हारी बेटी भी जिंदगी जीणा चाहवै, वे सीधी या बात कहेंगे अक भाई सासरे जिस तरियां राखो उस तरियां रहो, के जरूरी सै कूद के जाणा। इसका मतलब तो बेबे अकाल ना हमने फांसी तोड़ देगी, मार के भी दाब देगी, फिर भी ना बोलेंगी के घर के। अर तन्ने तो बेरा ना कि आजकल कितने केस चल रहे हैं, सासरिये मार मार के दाब दे हैं, कदे कोई फांसी का टांग दे है, कोई न्यू मार दे है, न्यू थोड़ी ना होया करे। मेरे पे कोनी मरया जा, मैं तो अपना घर ना फोन कर दूंगी, मैं जाऊंगी चली। इसा किमे कोनी होवे, पॉजिटिव सोच और पॉजिटिव रह, ठीक है? और ऊपरला देखा, अगर मैं अपना इसके बारे में के सोच ले बेबे, ये इसी इसी सासू होया करे जो बहुआं ने दुखी करया करे, या म्हारे रही एक हर ढांडी। कोई बात मेरा तो जी सा करा कदे मैं इसका टेटुआ भींच दूंगी, मैं बता बस रहण दे, ठीक सै, पड़न दे। तन्ने जाणा है? ना। कोनी जाणा, पक्की बात है ना? अरे मारेगी इतना या जानता, मैं तो जाऊंगी, मैं कोना रुकूं। अरे मेरे बस की ना, रोज की रोज है। वो तड़के पहली नहा धो के जींस पैंट और सब कुछ पहर पहर के चली जा, उसने कोई किमे ना कहता। बळण दे ले, जा, परली बड़ ने फेंक आ कचरा ने, जा। बहुत देर होगी तन्ने भी जाऊं जाऊं करती करती ने, जावेगी घर। कचरा तो यो है सब तै बड़ा, इसने फेंक के आऊंगी कदे मैं। आग इसमें भी बहुत सै, पार ना बसाती। जै देवर थोड़ी बहुत मेर लेता हो तो शामी या भी हो ले माँ के। बावली। लिया के? हाँ, लिया। पर ले तो आ बोड़िया ने। खुश रह बेटा। यो के परान परा रख्या सै? तो के हो गया? के हो गया? बेटी, बहू बेटी इसा नहीं पहरया करें, के तो सूट पहरा अर के साड़ी बांधा अर। इब नौकरी पे बाबू सूट पहर के जागी के या? बेटा, नौकरी पे तो ड्रेस पहर लियो, उड़ै तो कोई दिक्कत कोनी। अड़ै तेरे घर में माँ सै, बेरा सै, सवेरे देख्या कोनी रोला के हो रहा था। अर इस हाल में देख लिया ना, तो जी तै मार देगी तन्ने भी, रीस ने भी। तो बाबू, माँ की तो आदत है कलेश करण की, न्यू थोड़ी ना अपने सपने मारेगी या। अरे बेटा, कलेश अच्छा कोनी होंदा घर में, बेरा कोनी के कुटेबा हो जा। तो बाबू, हम थोड़ी करां कुटेबा, माँ करे है, माँ ने समझाओ, म्हारे तै क्यों कहण लाग रहे हो? वाह, राम उतर के आ जा तो को समझे ना। तो आप न्यू बताओ, मैं उरा तै सूट पहर के जाऊं या साड़ी पहर के जाऊं, उड़ै जाके फिर मैं बदलूं, कित तो मैं बदलूं, के करूं, क्यों मेरी जात माजना कर राखे हैं थमने? बेटी, वो तो तमने देखणा सै अक किस तरह कपड़े बदलने और कड़ै बदलने सै, लेकिन मैं जो कहूँ सूं ना, उस बात ने मानो तो ठीक रहोगे, ना देख लो बेरा कोनी के हो जाएगा। मन्ने बेरा है बाबू के करना है, स्टैंड लेणा है अपणा। न्यू सारी उम्र दब के थोड़ी रवांगे, ना तो माँ खुद बस री अर ना म्हाने बसण दे री। तेरा दिमाग चाल लिया के, ना बस री? मैं न्यू कहूँ, थम जा, थम जा, क्यों डोबरे भार मारा बगवा के? मैं क्यों मरवाऊं हूँ? अरे माँ करेगी तो करेगी, बस की कोनी वा किसे की भी। बेटी, वा कोनी बदले। अब देख, मैं भी तो सोच समझ के रहण लाग रहा सूं, मारणा तो मैं भी मार दूं और धमका भी दूं, लेकिन वा तो इसी नस्ल की सै। यो काम पहले करते ना तो या कहाणी न्यू थोड़ी बनती, अलग ही होती फिर। बेटी। मैं न्यू कहूँ, तू नौकरी लाग रही है, इसका मतलब यो कोनी तू माँ के स्यामी बोलेगी। हाँ, तो मैं अपनी बेइज्जती ना करवा सकूँ, एक के काम होगा, चाहे तो कपड़े परवा लो, घर ने रखवा लो और चाहे नौकरी करवा लो। तो मैं न्यू कहूँ, बात तो माननी पड़ेगी जो करवा के। आप उन ले जाओ बैठा के, मैं तो पैदल आ जाऊंगी। अरे पैदल आओगी तो के दिक्कत कोन की? बेटा, एक काम करिए, ले जा, और वो तेरी माँ नहीं हो ना, जिद आस्ते सी भीतर बड़ जाइयो, उसके स्यामी ना जाइयो, पक्की तेन नजारी होगी, ध्यान तै। बाबू, आज तो लुक के बड़ जाऊंगी बाद में। भाई बेटी है ना, अपना धोती सूट पहर जाया करो और किमी इलाज कोनी इस बात का। इतना ऊपर न मुंह करके मत चाल तू। भाई ये बालक भी बेरा ना, ये भी को मानने ने, उसने कहा वा को मानने ने। बता भाई, के करां, रासा हो गया जी ने। ए, तेरे ती कह के भेजी थी मन्ने, मखा जै तन्ने या नौकरी करनी है ना, तो ये देहली तै बाहर रहेगी, भीतर आण की कोई जरूरत कोन्या। हाँ, अगर नौकरी नहीं करती, तो बाहर जाण की जरूरत नहीं थी। तो न्यू बता दे, यो हूड ठा के किंघे जाण लाग रही है? भीतर कमरा में। अच्छा, बड़न दूंगी मैं? क्यों, के हो रहा है? देख, कितना बड़ा घर सै, उठै से लेकर वरा तक चीरते हुए आई हूँ, तो ये थोड़ा सा कोनी जाया जाएगा। जाके दिखा। समझा ले। माँ, घर में एक नौकरी है, अर क्यों इसने भी तू खोण लाग रही है? सारा राशन पाणी इस्से की नौकरी तै चालै है। बहम, बहम की कोई दवाई ना होती। या हमने खुआवे है, जब म्हारा पेट पला है। सदा तो या ए करण लाग रही के? हमने करके खाया है ना, ज्यूकर पहले खाया था ना, न्यू ही खा लेंगे, हमने जरूरत कोन्या। माँ, अपनी सोच और ये विचार सुधार ले, ना तो मन्ने सुधरवाने आवे हैं। एक रिपोर्ट लग गई थाना में और तू अपना आप सूधी हो जाएगी। इससे बढ़िया है बेइज्जती होवे, तू जावे, तेरे डंडे टिके, पहले ही समझ जा ना। या गादड़ धमकी ना और किसे ने दिए। तू पढ़ लिख के दो कक्खे सीख री है ना, के कहवे है, जेल में भेज देगी। जै ये मन्ने बिना पढ़े लिखे पढ़ा लिखा के अपने बालकां ने सिखाती दो कक्खे, तो ये भी नौकरी लागे मिलती। नौकरी मिलना इतना आसान कोनी जितना तू सोच रही। लाग जाएंगे। घणा घमंड ना करे। घमंड कोन्या करती, तू बुलवावे है जद बोलूं मैं। आंगली दिखा के बात ना करे, इस आंगली ने तले राख। तू जो किमे है ना, वो घर तै बाहर है, म्हारे आगे कोन्या। मैं तन्ने सिर्फ बताऊं हूँ। मैं भी तन्ने बताऊं हूँ। अब तू संभल जा और अपना बैग ठा और बैक टू the pavilion. माँ, के जाऊंगे वे? चल भीतर, कोई बात नहीं। अच्छा। तो माँ, कोई बात नहीं, तू सारी तू मेरी बात सुने। अच्छा, मेरे तै ऊपर होगा संजय। ठीक, दो आने की नौकरी करे है तो तू अपनी माँ ने गाल बक के चला गया उसके मुंह पे। ले, या ए बात है ना, और या ए जिद है। मैं आगे बात कर लूंगी। हाँ, मैं कोसी डरूं हूँ? जब तो एक हाथ की जीभ काट राखी थी उन्ने, अक पढ़ी लिखी बहू मेरे आ जाएगी, मेरा घर स्वर्ग बन जाएगा। हाँ, तो या बात उसने पूछे ना, तू क्यों पूछे, मैं पूछूंगी। मैं आऊँ हूँ, इन्हें लत्ते आऊँ बेबे, चिंता ना करे, और आगे जवाब करूंगी। हाँ तो ठीक सै, तो फिर डरने की कोई जरूरत कोनी, कसूर कोनी कर राख्या तन्ने। हेलो, हेलो, ले, जब तो न्यू कह थी अक म्हारे कोई दिक्कत कोनी, नौकरी करो चाहे स्कूल खोलो चाहे अस्पताल खोलो, बस हमने तो बहू चाहिए। अरे भाई, इसी तोली छिकली बहुआं तै। रांड लुगाई सै तो क्या हो गया? न्यू थोड़ी दबण दूं मेरी छोरियां ने। ओड़े जाऊंगी, ओड़े जाके सवाल जवाब करूंगी। मैं न्यू पूछूंगी, तू वाई लुगाई सै के? और फिर उसका धणी भी, वो भी तो न्यू कह था, अक ना चौधरण, हमने धन दौलत किमे ना चाहिए, पढ़ी लिखी बहू देण लाग रहे। थारी छोरी पढ़ी लिखी है, अच्छी समझदार। और जाके बात करूंगी। सैनी, मेरी बात सुन, तन्ने घणे दिन चौधर घुमा ली, अर इब बहू भी आ रही सै, अर बेटे सै, इब इन पर छोड़ दे सारी जिम्मेवारी। तू तो अपने राम के नाम लिया करे। अच्छा। हाँ। सही कहा है। जब बात का ना बेरा हो ना, तो कुछ ना कहना चाहिए। अरे कुछ नहीं, टेम ने देख के चलना चाहिए आदमी ने। टेम में देख के चल रही हूँ, जाए भीतर की भीतर कर रखी हैं और सोचूं हूँ, बाहर आली ने बाहर रहने दूँ। सैनी, तू तो बाहर की बाहर, भीतर की भीतर कर देगी, फिर अगलियां तो अच्छी कोन लागे ये बात। अच्छी लागो चाहे न्याऊ लागो, मन्ने अपनी इज्जत बहुत प्यारी है। और इस इज्जत के गंठे न्यू ना बंधण दूं। इनने जो करना है ना, करण दे। ये डाल डाल है ना, मैं पात पात हूँ। मानूं सैनी, जो तू करे सै ना, वो करे तो ठीक सै, लेकिन एक तो तेरा तरीका गलत सै। के अक प्यार तै समझानी चाहिए। चल, वो दो बहू सै, वो तो मान जाएंगी। अरे या पुलिस में लाग रही सै। फिर? फिर के, तड़के किमी केस लगा के भीतर जेल में गेर देगी, जिद के रहेगा? जेल में आदमी जाते होंगे ना, कुत्ता बिल्ली तो नहीं जाते होंगे। जब सच्चाई गेला जेल में जाना पड़े ना, तो मैं जाण ने तैयार हूँ। पर है ना, मैं कोनी हरकत करण दूं किमे भी। ये तू एक बात बता, या पुलिस में लाग रही है। हाँ। या जो लतड़े पहर के आवे है, ये अच्छे लागेंगे? या गाल में अड्डे तै लेकर घर ताई न्यू आ जा, बिना सिर पर पल्ला करे, शोभा दे है के? या तू तो पगड़ी बांधे हांडै सिर पै, अर थारै बहू वो पल्ला भी कोन्या करै। या इज्जत है के? अगर या इज्जत सै ना, तो मन्नै या इज्जत पसंद कोन्या। ना तो तू एक बात बता, पुलिस में दुनिया की बीरबानी लाग रही है, इस गाल में तो कोई चार पांच बहू लाग रही होंगी, वो क्यूकर जा हैं? वर्दी सूटां में भी आवै है, वर्दी साड़ियां में भी आवै है, लेकिन नहीं, म्हारे आली नै तै वो बाळां की पाख बनाणी अर ओड ओड वो पेट दिखी जा, इसे वो कुड़तले पहरणे अर तळै वो जींस का तक कवाए ना होती, हैं? अरे बात सैनी तेरी सारी ठीक सै, मैं मानू हूँ। ठीक लागै है तो तू मानता क्यों ना? अरे मानू भी सूं, और तू तेरी जाण में के मैं कहंदा कोनी के, मैं भी घणी कुछ छोरा भी समझा सै। जै ये बात तन्नै ठीक लागै ना, तो थोड़े दिन में उननै भी ठीक लागण लाग जाएंगी। मन्नै तू मेरे हिसाब तै काम करण दे, बीच में टांग ना अड़ावै, बस मैं तो तन्नै या ही बात समझाऊं। अरे टांग न्यू अड़ाऊं सूं, अक तड़कै ही आपकी माँ नै किमे कह देगी, वा समझण आळी आ जाएगी, किमे रोले रबदे कर दिए तो भी गोली चालेंगी, बंदूक चालेंगी, इसकी माँ का ना मर जाएगी, मर जाएंगी। मरण की बात कोनी वो सैनी। दो बहू हैं, वह हिसाब तै राख रखी हैं, जब सै हिसाब तै, समझ गया तो ना? इसनै भी समझा दे ना, अक बेटी हिसाब तै रह्या करै। तन्नै के लागै है, समझाई ना होगी के? पागल हूँ मैं, बैठा के प्यार तै सारी ढाल समझा ली, अगली नहीं समझना चाहती। वो कह्या करै ना, कोई तो बातां तै समझ जा, कोई लातां तै समझ जा। या तो करा मारेगी कि ना मारेगी, जब मैं बेबे का जूत मारूंगी ना, जब या गाल में पड़ी पावेगी। अरे रोला नहीं करया करें सैं, रोला में तो नुकसान ए सै, फायदा कोनी होंदा। आ तू समझ मेरी बात नै भी। एक तो न्यू बता, मतलब ये बात रहेंगी कि मैं बदला सदली होगी बातां की? के बदला सदली होगी, देख ले सैनी। बस देख मैं तो न्यू सोचूं सूं सारे आराम तै सुखी रहें। सुखी रहेंगे, जो मैं करूँ ना वो करण दे बस तू। तू बैठे बैठे देखी जा। बस ठीक सै, बस जो किमे होगा ना, गलत होगा तो मैं अपने ऊपर भुगतूंगी, तन्नै आगे कोनी अड़ाऊं। अरे तो इसा काम मैं ना करै ना, तन्नै भुगतना ही पड़ै। न्यू कर, तेरे होक्के की आग हो रही है, अपना होक्का भर और गुड़ गुड़ कर, जा। तेरै मेरी बात तो कती समझ में नहीं आंदी, और तेरी बात मेरे भी समझ में कोनी आंदी। बात ना सीधी सीधी कोनी बतावै, ना गोल गोल जलेबी की ढाल घुमाई जागी, बताई जागी। तू करै उस तरह कर ले भाई, ये के करूँ मैं? मैं क्यूकर बता दूँ सीधी सीधी बात, मैं क्यूकर बता दूँ अक या बहू गलत चाल रही है? मैं क्यूकर बता दूँ अक या मेरी एक भी बात ना मानती, मन्नै सारे उल्टे जवाब दे है? मैं क्यूकर कर दूँ अपने घर का नाश, वो भी अपने हाथां तै और जाणबूझ के, जब मन्नै सारी बातां का बेरा है। ये दो बहू है ना, जिस दिन इननै घर तै बाहर पठा दिया, उस दिन ये भी न्यू हो जाएंगी ज्यूकर या जा रही है। ये दाब, ये साब, ये न्यू कोनी लागती। बालक की सारी बात देखी जा है। सभ्य तरीके तै करती तो नौकरी कोई भूंडी चीज थोड़ी ना है, लेकिन नौकरी की आड़ में गलत काम करना बहुत बुरी बात सै। और मैं यो मेरे घर में होण कोन्या दूँ, मेरे छोरे की जिंदगी खराब होण कोन्या दूँ मैं। बस इसनै चाहे तम मन्नै गलत समझो, चाहे तम मन्नै सही समझो, और मन्नै गलत समझोगे मेरा कोई फर्क नहीं पड़ता इन बातां तै। समझो मन्नै गलत, मैं तो चाहूँ हूँ मैं सबकी नजरां में गंदी हो जाऊँ। हाँ, हाँ, तो कोई बात कोनी, तो तू भी तलाक दे दिए, मैं भी तलाक दे दूंगी। मन्नै ना रहना अड़ै, सही हो जाएगा यार। तू मन्नै समझाएगा, मैं तन्नै समझूंगी। कम से कम एक दूसरा की कदर इज्जत तो रहेगी। अर आड़ै किमे भी कोनी। हाँ, एक जगह ही ड्यूटी, एक जगह ही रहना। चल ठीक है, मैं करूँ थोड़ी देर में फोन। ते या तू इसे काम करै, इसे वजह तै माँ नै म्हारा बाहर आणा जाणा बंद कर दिया के? पहली बात तो मैं किमे कर ना रही, दूसरी बात थारी ज्यूं नरक में मैं रहना ना चाहूँ। मैं अपनी जिंदगी अपने हिसाब तै जीऊँगी। बेबे, यो घर सै, नरक कोन्या। अर तू जो काम करै है ना, इस वजह तै यो घर नरक बन रहा है। अगर तू सुधर जाएगी ना, तो सब सही हो जाएगा, ठीक है? बेबे, मेरी वजह तै किमे ना हो रहा। माँ की मेंटालिटी इसी है, अर वा सारी जिंदगी न्यू ही रहण आली है। तू न्यू सोचै, अगर मैं घर नै रह जाऊंगी, नौकरी छोड़ दूंगी, जब भी वा बदल जाएगी? हैं, इसी ही रहेगी। बेबे, एक बात बताऊं तन्नै, परिवार सब में बड्डी ताकत होया करै, ठीक सै? अर जो तू अनाप शनाप भौंकण लाग रही है ना, मेरे कुछ पल्ले ना पड़ रहा तेरा। के फायदा इसा परिवार का, जो एक दूसरा का साथ ही ना दे सके, सपोर्ट ही ना कर सके तो? अच्छा। माँ बोलण लाग जाओ जब कुण सा बोलै है? अर थमने नू बेरा है, बहुत सी बात ऐसी होवे है जड़े माँ गलत रवे है। तो फिर तू तलाक देवेगी के? हाँ, देऊंगी। इतना बड़ा कदम ठाओगी तमन्ना, अच्छी बात कोनी होती। मत होण दे, नू बेइज्जती कोनी करवाई जा मेरे तै। तेरी इस दिन खातर ना पढ़ी लिखाई करी थी, ना नौकरी लागी थी मैं। तो फिर पहला इसा टोह लेती ना जो तेरे गेल्या काम करता होवे। पहले मेरे इसे विचार ना थे, इस घर में आई हूँ और माहौल देख्या है, जब सोच्या आड़े तो आके जिंदगी बर्बाद होगी, और नू नरक में रहण ते बढ़िया निकल जा तो सही है। अगर तन्ने नरक ए लागे है ना यो, और तन्ने इसते बाहर ही जाणा, तो ठोक बजा के जा, नू लुक लुक के बात ना करे, चौड़े में बात लिया ना बेबे, क्योंकि तू तो तलाक दे के ना जाती रहेगी, और मरण तो म्हारी आ जाएगी ना, क्योंकि माँ नू सोचेगी कि हम दोनों भी तेरे बरगी हाँ, बल्कि इसा है कोनी। क्यों, क्यों कह के जाऊं मैं? मन्ने जरूरत ना है किसी ते किमी सफाई देण की। मैं अपना हिसाब ते जाऊंगी और अपना हिसाब ते करूंगी, जो करूंगी वो। इब थम बताओगी कि मन्ने के करना है, के नहीं, जो खुद जेल में कैद है। बेबे, जेल ए ठीक सै, तेरे बरगे काम करण ते अच्छा तो हम उरा रह लेंगे ना, वो बहुत बार बार मैं एक तो या बात ना बोले कि तेरे बरगे काम, तेरे बरगे काम, मन्ने किमी गलत ना कर रखा है। दुनिया के तलाक होवे हैं। फिर इससे ज्यादा और क्या करेगी? मैं भाज के ना जा रही, मैं ना घर छोड़ के जा रही, मैं तलाक दे के जा रही हूँ, ठोक बजा के जा रही हूँ, ठीक है? तो तलाक भी तो दूसरा आदमी के ऊपर ही देवे, कौन से अपने बालका के, माँ बाप के ऊपर फिर के बात होगी? कुण रहवेगा आड़े? कोनी रहूं मैं तो, मर जाओ, थमने मरना है तो। हम तो थारे कन तो ऑप्शन कोनी, मेरे कन तो है। बेबे, इसा ऑप्शन तो अच्छा। हाँ, तो बस तो यो ज्ञान अपने धोरे रख, मेरे तो देने की जरूरत ना है। ठीक सै बेबे, जा, तेरा जो जी करे वो कर ले। समझण की बजाय आ जाए भाषण देण खातर। नू तो कोनी सही करण लाग रही है बेबे, म्हारा भी किमे उद्धार हो जाएगा, के बेरा तू चली जावेगी तो हम भी संभल जावां, सुधर जावां, पर ना। पागल हो रही थी। पागल मैं कोन्या, पागल तो थारा कुणबा हो रहा है। उल्टी बात क्यों करण लाग रही है? कुकर खींच के ले यार पकड़ के ना। उल्टी बात भी हम ए करण लाग रहे हाँ। सोचे जागी फिर माँ, माँ के सोचेगी? अरे सोचना भी बाकी के रह रहा है इस घर में? सोचेगी, अक सासरा डरे है बहुत है। ना, ना, म्हारे तै कोना डरते, थारी माँ तै डरो हो। म्हारी तो इस घर में कुछ चालती ए कोना। हम बहू थोड़ी ना इस घर में, हम दो तो नौकरानी ले रहे हैं। अरे तो नौकरानी है, काम करे जाओ बस राम कथम। के चलाओगे तुम घर में? चलाण जोगी सो? दिमाग सै थारे में? हाँ, दिमाग मेरे में बहुत है, पर आधा दिमाग तो थारी माँ खराब करे रखा है। बस चलन तो ना देती। वा कोरा सर की बात कह दे है ना, माँ दिमाग खराब करे है, माँ दिमाग खराब करे है। अरे माँ ना बूढ़ी ठेरी सै, सारा ज्ञान सै इसमें, समझदारी की बात बताओगी जो बताओगी। कोई भी समझदारी वाली बात ना करती। अगर इतनी समझदार हो ना तो यो घर बस जा रह जा, यो उजड़े कोना। ना। और मैं तो अपनी माँ ना बुला लूंगी, मैं जाऊंगी चली आड़े ते, मैं ना रहूं अड़े। के बात है? बतेरी रह रही है, बतेरी सुन ली इसकी बकवास। क्यों चली जाएगी घर, हाँ? दाऊं चली जाऊंगी। ना क्यों बुला रखी माँ? फिर आड़े सै भी के, के है हमारा? अरे पूरा घर और के इज्जत है इस घर में, नू बता दो ना। और इन बातां छोड़ दो, एक बात और बता दूं, जो ये थारी नौकरी वाली बहू है ना, ये किसे लुंगाड़ा तै बात करे है। के बोलण लाग रही तू? सही बोलण लाग रही हूँ मैं। मैंने अपनी काना तै सुन के ना फिर बात करी है, दूसरे की कही ना कहती मैं, किसी की ले कह दी मेरे तै आके ना फिर बताई मैंने, मैंने खुद सुनी है। चुप हो जा मानो, चुप हो जा, कोई सुन लेगा ना तेरा मुंह पर अपटे। कोई बात कोनी, फिर माँ तै बता दो जाके ने, घर क्यां ने बता दो जाके ने, थारे भाई ने बता दो जाके ने, अक काल ने भाजगी फिर रे। नौकरी नू ए ना करती है ना। इसा किमे कोनी, तने और किमे सुना है? क्यों, थमने घणा बेरा है? अच्छा, इतनी भी पागल ना हूँ मैं, अक मन्ने और किमे सुन जागा। यार, तू सही तो कह है ना, झूठ तो नहीं बोलती। म्हारा तो ब्याह ने भी मुकदमा समझो हो, साची बात भी कहूँ ना, वा भी थमने झूठी लागे है। यकीन कोना करते असल में तो। यकीन उस आदमी पे होया करे जो माँ बाप की सेवा करता हो, ठीक सै, बात मानता हो, थारे में वो लक्षण सै ही नहीं। के बात ना मानी, के बात ना मानी, के सेवा पानी ना करते, इब टूट ना रहे, बूढ़ी ना हो रही, धोएड़े लत्ते मिलण लाग रहे, टेम पर दोनों टाइम रोटी मिलण लाग रही, चाय मिलण लाग रही, पानी मिलण लाग रहा, और के चाहिए है? और क्यूकर सेवा पानी करा? 11-11 बजे ताईं दोनों जणी पैर दबाए रखा हाँ उसके। अरे तो वा किमे कहो, उसकी बात भी मान लिया करो। तो मानण लाग रही सारी। तो के मान कौन सी बात ना मानी? माँ तो नू बता दे, या बात ना मानी। माँ तो तने फोन कर दिया, मैं घरां चली जाऊंगी। बता, मान ली तेरी बात? लास्ट ऑप्शन तो म्हारा तो यो ही बच रहा ना कि अपना घर ने चले जावां। के बात, के फांसी तोड़ दी? क्यूकर फांसी भी ना तोड़ी के? इसते बढ़िया तो फांसी तोड़ दो, रांद कटे नू तो हो जा, फांसी तोड़ दी बहू। जिंदा जी मारण लाग रहे हो हमने तो। और वा किम्मे करो ते सारे गुलछर्रे उड़ाण लाग रहे, उसकी सारी इतनी मौज है। अच्छा तो कमावा, अच्छा ओढ़ा पहरे, अच्छा बढ़िया तरियां छोरा तै बात करे, बढ़िया जिंदगी जी रही है वा तो। अच्छा, हमारी कटण लाग रही है। बड़ी मंदी बोल ले, टेंशन ना लियो, मैं बात करूंगा, माँ तै बात करूंगा मैं। हम बात कोन करो, ये बात तो हम करांगे। मेरी माँ आण लाग रही है। तो किसी पागल बात करण लाग रही यार। थम थारी माँ के गुलाम हो तो हम भी म्हारी माँ बाप के गुलाम हाँ। हमने भी बुला लिए, म्हारे के मर रहे थोड़ी ना है, जीवां इब्बे तो, मर जाएंगे जब उस दिन देखी जागी। माँ बाप के गुलाम कोनी। फिर बोली तो ना पाड़ती थारी, बोलते तो कोना। तो माँ हिसाब की बात क्यों ना बोली जाती थारे पर, मेरे तै नू बता दो एक बार। हिसाब की बात तो बोला है, हाँ। रहन दो बस, बोल ली थमने। अगर थामे काम के हो ना, तो सारी ये बात बन जा, बस मत ना मुंह खुलवाओ। तो स्याणी, बस जी ने कलेश कर दिया, बस साका कर दिया बस जी ने, हैं? तो कर्रा घाट लिकड़ेगा इस बात का। चौधरण। राम राम। राम राम जी, राम राम। की बात यो है? मेल जोल आड़े तै ही राख बस। आज भीतर तो आ जा जी भाई। मन्ने उरे ही बता दे, तेरे मन में के सै? मैं तो भीतर बताऊंगी, गेट के भीतर आ जा पहला। भीतर के मेरी खातर गूंद घाल रख्या, मन्ने न्यू बता ने, तन्ने छोरी मेरे मांगण गई, जब तो तेरा किसा मुंह था और इब किसा मुंह सै, कड़े गए वे तेरे वचन बोले? देख चौधरण, ना तो मैं घर आए की बेइज्जती करया करूं और ना मन्ने शौक। रही बात तेरी छोरियां की, तेरी छोरियां ने जिस तरिया ल्याई थी ना, आड़े उस तरिया रखना चाहूँ हूँ, जो तू कह दे तो। के कहो है, मैं कह दूँ? कोई इसी खप्पर भरणी माँ सै के, तेरे बरगी उमाला गाल दे और अपनी छोरी छोड़ेगी? ए डाणे, डाकण, तू तो छोरियां ने खाए भी ना धापे मेरियां ने, बिरान माटी कर दी। मन्ने तो पढ़ा लिखा के ने और न्यू भेजी थी कि तेरी घर की माटी संगवा लेगी, पर तू तो और उछालने लाग रही सै, बड्डे घर आली सै, तो वो लेवेगी। मैं अपनी छोरियां ले जाऊंगी, बेच ना रखी, ब्याह रखी। अच्छा। तेरे, हाँ। ले जाएगी? ले जाऊंगी, एक मिनट भी ना छोड़ूं। ए आरजू। ठीक सो? ठीक सूं, तेरी माँ ने समझा लियो, इसा कर्म क्यां ने करना पड़े, अक मन्ने आणा पड़े। तो के बात होगी, एकदम चिंगड़न लाग रहे हो तुम तो घर भीतर आके ने, भीतर चालो और घाम में खड़े हो तुम। तेरी माँ ने पूछ ने, छत्तर छाया इसे किसे, थारे तो। माँ बैठ तो जाओ, चाय पानी पी ले एक बार। हाँ। आ जाओ। देख। ओ तो रहन दे, पगड़धारी बने हांडे, तेरी चाल कोनी घर में, मूसा मुत्ता इतनी भी। मेरी बात सुन, ना तो मेरा घर इतना बड्डा और ना हम पैसे आले। हाँ, इतनी हिम्मत रखां हाँ, अक चाहे किसे भी तरिया करके ना, तेरी छोरियां ने भूखी कोन्या मरण द्यां, चाहे मेरे छोरे कमाओ और चाहे ना कमाओ। मेरी छोरी नौकरी लाग रही, थारा भोबा भरे सै। मेरी छोरी तेरे धोरे रहण ते तो भूखी रह जा ना, वा बढ़िया। माँ, घर कोन्या यो, जेल है एक किस्म की म्हारे खातर या। तो के बात होगी? माँ का थोड़ा सुभाव आकड़ है इसमें, तुम सारे पाछे लाग लिए। रहन दो, थमने थारी माँ की घणी मेर आण लाग रही ना, क्योंकि माँ के गुलाम हो सारे। इस घर में लुगाई की चालै ना कि आदमियां की। चूड़ी पहर ले थम तो, एक काम करो। रुक जाओ, मेरी माँ के बारे में इतना बोलना ना रे, थमने शर्म कोनी आंदी? सही कहवे है। ना, ए थारी माँ म्हारे बारे में रोज गलत बोलण लाग रही, वो किम्मे कोना। मेरी माँ किम्मे गलत नहीं बोल सकती। तो सही के बोला, नू बता दे जो फिर। बात कहोगी, हक की कहोगी, कदे गलत कही है के? तमने के बेरा हक की कहूंगी, हैं? मोड़ जोड़ कर तमने के बेरा हक की कहूंगी? इनकी माँ री थारी जीभ टेटवानी पड़ रही। तो ये लखण सिखाए थे के थारे ताईं? वा भी न्यू बोलण आ रही सै। हाँ तो अगली की माँ खड़ी है, तो अपनी माँ आगे किम्मे कहो, इसका फर्ज है सुणन का और उनका फर्ज है कहण का। कहण दे, के बात होगी? ठीक सै तो। मेरी बात सुन, मैं तन्ने पहले भी समझाई थी, अक अपना व्यवहार ना बदल ले, अरे व्यवहार ना बदल ले, फिर तू कोनी बदलती। कोनी बदलती ना? हाँ। मेरा व्यवहार गलत सै ना भाई? ना, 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 माँ, ना। ना भाई संजय। ये समझण आली की गलत है सै, पां ठा के ना और के रह गई बे? तो न्यू करे, तमन्ना ने बुला, तगाजा करके ने। सुना है के? तमन्ना के सीसन लाग रही है, मैं अपनी छोरियां ले जाऊंगी। वा पुलिस में आ रही है। तमन्ना! माँ, वा आपके केस उठा लड़ेगी और थोड़ी। बुला लेने दे भाई। माँ, स्टेशन वाला लगा अपना। आड़े आ जा। हाँ। तेरे धणी ने न्यू बता, तेरा तलाक का मैटर है यो, कितना जा लिया आगे? तलाक का? तलाक का? माँ, किसी बोली बात करे है? संजय गेला तलाक ले है या? हाँ? तो न्यू कहूँ वो कागज कड़े से ती पहुंच गए। किसने कह दी तलाक ले सै? चुप हो जाओगे? हमने बेरा है कोन्या, तलाक ले सै, जितना बेरा है। उनके पैर तो लाग ना रहे कि वे रास्ता में चाल काण लाग रहे हैं। जब थारे धोरे पूज जाएंगे, थमने अपना आप पे बेरा लाग जाएगा। तू हकीकत में मेरे तै तलाक ले है? हाँ। मन्ने बेरा भी नहीं, मतलब मेरी माँ ने बेरा, अर मन्ने इस बात की काना कान खबर भी नहीं। फिर के जुल्म हो गया भाई। तन्ने तो इसी इसी बहुत सी बातां का ना बेरा रह जो इस घर में चल रहे हैं। बस। बीर मर्द में के बात हो ना, तो एक दूसरे से बताया करें। जरूरी ना समझती। बीर मर्द की बात है कोनी, बात तो सारी तेरी माँ की है, रोना तो इसका है। तो मन्ने क्यों पीसन लाग रही है? मन्ने के कही है तेरे से? मेरे तो मैं ना रह सकूं इस घर में। मेरी बात सुनो। मेरी माँ की तरफ तो मैं तेरे पाँव पकड़ लूंगा, तो कहने ना। और अरे माँ का तो मैटर कोन्या। फिर? अगली फोना पर बात तो किसे और तै करे है, उस गेल्या जाएगी, इसने तलाक देगी। ना माँ। अगली फोन करके, इसी फोन पर सुनी है। वो तो थाने में तो फोन फान आ रहा होगा किसी का, इसी कोन्या, करेक्टरलेस नहीं है माँ। या बात कह के तो मेरा बेटा तू बड़ोए राख्या है इसने। जब भी या फोन पर थ्याई है ना, जब भी इसने न्यू कही है, थाने में तो फोन आ रहा है, अर्जेंट फोन है, काम की बात करनी है। तमन्ना, तन्ने बहुत बड़ा धोखा करा है और नीचे नीचे षड्यंत्र रच के। कम से कम एक बार मेरे बारे में तो सोच लेती। तलाक लेणा तो बताओ तो हर मारता है, पर या गलती करना रहा है संजय, और मेरी माँ पे या गलती हो रही है, उन पे या गलती हो रही है। रुक जाओ। चौधरण, ये तेरी बात सुनो। मेरी छोरी आंगा अर इस कतला का के मेल है? यो मेल है, अक मेरी एक बहू थी ना, वा मन्ने बाहर काढ़ी थी। अक इस घर में पढ़ी लिखी है, या आराम तै घरां रहवै, यो मन्ने आच्छा कोनी लाग्या। मैं कहा, नौकरी कर लेगी, कोई बात ना। इसने मेरी बातां का नाजायज फायदा ठाया बाहर जाकर ना। तेरी छोरी आके गुलामी घाल राखी है ना, सिर्फ इज्जत खातर। अक ये कल नै घर तै बाहर पां टेकेंगी, तो ये भी मेरे साथ इसा ए करेंगी। और मैं सारी बात बर्दाश्त कर सकूँ हूँ, पर मेरे बाळकां की गेल्या ना खिलवाड़ हो ना, मैं यो बात नहीं बर्दाश्त करूँ। मैं एक की भुगत सकूँ हूँ, तीन तीन बार तो ना भुगती जा। पांचू उंगली बराबर थोड़ी ना। अगर तू मेरी जगह हो, तो मन्ने एक बार न्यू बता दे, अक जो मन्ने या लक्ष्मण रेखा तेरी छोरियां ती काढ़ी है, अगर या गलत सै ना, तो मैं आज इन्ने फ्री करूँ हूँ। बेशक कित्ते आओ, कित्ते जाओ, और मर्यादा मैं राखूँ हूँ ना। मैं ना चाहती अक जो तमन्ना कहाणी कर रही है ना, वा तेरी छोरी मेरे छोरा गेल्या करे। हाँ, किसी चीज की कमी हो ना, मन्ने बताओ, मैं ल्या के दूंगी। चौधरण, एक घर में तीन बेटे हैं ना, और तीन बहू राखणी हांसी खेल कोनी। तेरे होते ना, तो तन्ने मैं पूछती। हो गया ना तोड़, इब सबने बेरा तो लाग ए गया। मैं अपना बैग ठा ल्यूँ हूँ, तलाक के कागज आ जाएंगे, साइन कर दियो। जाण दे, रोकण की कोई जरूरत नहीं। और जो तू गिड़गिड़ा कर रोक भी लेगा ना, हमेशा खातर इसके पायां में बैठ जाएगा। मेरी बात सुन, वा तलाक दे के जावै, पर मैं अपणी छोरियां का तलाक करवाण ना आई। मन्ने मेरे घर तै पीले हाथ करके तेरे छोरियां गेल्या कर दी। इब ये राजी राख, नाराज राख, भूखी राख, तिसाई राख, वो तेरा काम है। मेरे छोरे हैं, मन्ने बेटी दे के बेटे लिए हैं। तमन्ना, सोच ले एक बार फिर। सोच रखी। जाण दे उसने। तू कितनी आजादी दी माँ इसतै। फायदा ठागी ना, तमने तो तेरी माँ गलत लाग्या करती ना। मन्ने ना लागदी। तू उनने धमका सकै है, कह के काम करवा सकै है। मन्ने बेटे चाहिए हैं। आज मन्ने बेरा पट गया कि घर में बेट्यां की के कीमत हो है। आज मेरे भी एक तूतड़ा होंदा ना, तो मैं भी तेरे की ढाल बहुआं पे चौधर करूँ है। पर मेरे इस बात का दुख कोनी, मेरे दो बेटे हैं, मैं इन्हीं का आदर मान कर लूँगी। और माँ, अगर या ए बात थी तो पहले बता देती तू। और सुनीता, इसे गलत कदम कदे भी ना ठावां, इतने माड़े संस्कार ना दिए मेरी माँ ने म्हारे ते। पहले बता देती ना, जब ताईं तमन्ना ने कोई गलत कदम ना ठाया था, और जब इसने ठाया है ना, तो मैं डर गई। अक मेरा एक घर तो मैं उजड़न तै कोनी बचा सकती, पर दोयां ने तो बचा सकूँ ना। और मेरे तै जे या गलती हुई है तो मैं अपनी गलती ने मानूँ हूँ। ना माँ, गलती तो म्हारे तै हुई है, हमें ना पिछाण पाए तने। स्याणी। और इस प्यार के पीछे। तू तो अपनी जगह सही थी, बस हमने नू ना बेरा था पूरी बात का। बस इस भरम में तेरे तै नू कहा करदे, तू गलत सै। अच्छा, ये बेरा पट गया ना? हाँ। ये भीतर चलो और चौधरण ने चाह पानी प्याओ। और तू चिंता ना कर। आ जाओ चौधरण। तेरी माँ भी तेरे धोरे है। के बच ज्या है, जब माँ ने न्यू बेरा पट्टे है अक उसकी औलाद गलत चालण लाग रही है। माँ बाप के पायां तले की जमीन लिकड़ ज्या है, जब उन्हें न्यू बेरा पट्टे है अक उनकी आजादी का नाजायज फायदा ठा रख्या है। माँ बाप गलत कोनी करते। हाँ, मैं मानू हूँ, कई माँ बापां पे गलती हो जा है, लेकिन किते न किते वो अपने बालक के बारे में भी सोचे हैं। और मैं सबने या बात कहना चाहूँ हूँ, अगर इस तरियां की कहानी घर में हो जा ना, तो बड़े अदब तै और बड़े प्यार तै हैंडल करो, ना तो बर्बाद सब हो जाएंगे एक की गेल्या सारे। Our new कहा करे, जब सीख लगानी हो ना बालक की, जब अपना आपा बेकार बना लेना चाहिए, चाहे पूरा कुणबा एक ओड़ न हो जाओ, एक ओड़ न खड़े होकर न और उन हालातां का सामना करना चाहिए, जिस तरियां मन्ने करया है। मैं गलत थी तो इसी गलत मैं होणा चाहूँ हूँ और सब होणा चाहेंगे। तो इसी के साथ मेरी पूरी टीम की तरफ तै सबनै हाथ जोड़कर राम राम। आपके सपोर्ट की बहुत ज़रूरत है। चैनल नै सब्सक्राइब करो और कमेंट्स करो। स्टोरी नै तो थम देखण लाग रहे हो, लेकिन भूलो मत, स्टोरी नै जाके नै लाइक, शेयर और सब्सक्राइब भी कर दियो, ठीक सै के? कदे देखण देखण में रह ल्यो।